ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये नमो नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। मोगलिचल्ल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओम श्रीमात्रे नमः। ओम राम दत्तात्रेय नमः। ओम श्री सुब्रह्मण्याय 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 नमः। श्री सुब्रह्मण्य त्रिशती स्तोत्रम। श्रीं सौं शरवणभवः शरच्चन्द्रायुतप्रभः शशाङ्कशेखरसुतः शचीमाङ्गल्यरक्षकः। श्रीं सौं शरवणभवः शरच्चन्द्रायुतप्रभः शशाङ्कशेखरसुतः शचीमाङ्गल्यरक्षकः। शतायुष्यप्रदाता च शतकोटिरविप्रभः शचीवल्लभसुप्रीतः शचीनायकपूजितः शचीनाथचतुर्वक्त्र देवदैत्याभिवन्दितः शचीशातिहरश्चैव शम्भुः शम्भूपदेशकः शङ्करः शङ्करप्रीतः शम्याककुसुमप्रियः शङ्कुकर्णमहाकर्ण प्रमुखाद्यभिवन्दितः शचीनाथसुतः प्राणनायक शक्तिपाणिमान् शङ्खपाणिप्रियः शङ्कोपमषड्गलसुप्रभः शङ्खघोषप्रियः शङ्खचक्राशूलाधिकायुधः शङ्खधाराभिषेकादिप्रियः शङ्करवल्लभः शब्दब्रह्ममयश्चैव शब्दमूलान्तकात्मकः शब्दप्रियः शब्दरूपः शब्दानन्दस्यचिस्तुतः शतकोटिप्रविस्तार योजनायतमन्दिरः शतकोटिरविप्रख्य रत्नसिंहासनान्वितः शतकोटिमहर्षीन्द्र सेवितो भयपाद्बभूः शतकोटिसुरस्त्रीणां नृत्यसङ्गीतकौतुकः शतकोटीन्द्रदिक्पाल हस्तचामरसेवितः शतकोट्यखिलाण्डादि महाब्रह्माण्डनायकः अङ्गपाणिविधिभ्याञ्च पार्श्वयोरुपसेवितः शङ्खपद्मनिधीनाञ्च कोटिभिः परिसेवितः शशाङ्कादित्यकोटिभिः अव्यदक्षिणसेवितः शङ्खपालाद्यस्रनागकोटिभिः परिसेवितः शशाङ्कारपतङ्गादि ग्रहनक्षत्रसेवितः शशिभास्करमौबादि ग्रहदोषाद्रिवञ्जनः रथभद्रध्वजकरः रथभद्रार्चनप्रियः रथभद्रसवासीनः शतभद्रासनस्तुतः शारीरब्रह्ममूलादि षडाधारनिवासकः शतभद्रसमुत्पन्न ब्रह्मगर्भविभेदनः शशाङ्कारार्धजटाधूढः शरणागतवत्सलः प्रकाररूपो रमणो राजीवाष्टोरहो गतः रतीशकोटिसौन्दर्यो रविकोट्युदयप्रभः रागस्वरूपो रागघ्नो रक्ताब्जप्रियेव च राजराजेश्वरीपुत्रो राजेन्द्रविभवप्रदः रत्नप्रभागिरीटाग्रो रविचन्द्राग्निलोचनः रत्नाङ्गदमहाबाहो
रत्नताटङ्कभूषणः रत्नकेयूरभूषाढ्यो रत्नहारविराजितः रत्नकिङ्किणा रत्नकिङ्किणिकाञ्च्यादि बद्धसत्कटिको शोभितः रवसंयुक्तरत्नाभ नूपुराङ्घ्रिसरोरुहः रत्नकङ्कणसूर्यादि अर्वाभरणभूषितः रत्नसिंहासनासीनो रत्नशोभितमन्दिरः राकेन्दुमुखषट्कश्च रमावाण्यादिपूजितः रक्तसामरगन्धर्व कोटिकोट्यभिवन्दितः रणरङ्गे महादैत्य सङ्ग्रामजयकौतुकः राक्षसानीकसंहार कोपाविष्टायुधान्वितः राक्षसाङ्गसमुत्पन्न रक्तपानप्रियायुधः रवयुक्तधनुर्हस्तो हस्तो रत्नकुक्कुटधारणः रणरङ्गजयो राम स्तोत्रश्रवणकौतुकः रम्भाघृताची विश्वाची मेनकाद्यविवन्दितः रक्तपीताम्बरधरो रक्तगन्धानुलेपनः रक्तद्वादशवद्माक्षो रक्तमाल्यविभूषितः रविप्रियो रावणेशस्तोत्रसाममनोहरः राज्यप्रदूरद्रगुह्यो रन्ध्रगुह्यो रतिवल्लभसुप्रियः రణానుబంధనిర్ముక్తో రాక్షసానీకనాశకः రాజీవసంభవద్వేషీ రాజీవాసనపూజితः రమణీయమాచిత్రమయూరారూఢసుందరः రమానాదస్తుతో రామో రకారాకర్షణక్రియः వకారరూపో వరదో వజ్రశక్త్యభయాన్వితः వామవే దేవాదిసంపూజ్యో వజ్రపాణిమనోహరः వాణీస్తుతో వాసవేషో వల్లీ కళ్యాణసుందరः వల్లీవదనపద్మార్కో వల్లీ నేత్రోత్పలోడుపः వల్లీద్వినయనానందో వల్లీ చిత్తతటామృతం వల్లీ కల్పలతావృక్షో వల్లీ ప్రియమనోహరः వల్లీ కుముదः స్యేందుః వల్లీ భాషితప్రియः వల్లీ మనోహృత్సౌందర్యో వల్లీ విద్యుల్లతాగణः వల్లీ మంగళవేషాఢ్యో వల్లీ ముఖవశంకరः వల్లీ కుచగిరిద్వంద్వ కుంకుమాంకితవక్షకः వల్లీశో వల్లభో వాయుసారథీర్వరుణస్తుతः వక్రతుండానుజో వత్సో వత్సలో వత్సరక్షకः వత్సప్రియో వత్సరాజో వత్సవీరగణావృతः వారణాననో దైత్యగ్నో వాతాపిఘ్నోపదేశకः వర్ణగాత్రమయూరస్థో వర్ణరూపో వరప్రభుః వర్ణస్థో వారణారూఢో వజ్రశక్త్యాయుధప్రియः వామాంగో వామనయనో వచద్భూర్వామనప్రియः వరవేషధరో వామో వాచస్పతి సమర్చితः వశిష్టాదిమునిశ్రేష్టవందితో వదన్వందనప్రియः వకారనృపదేవ శ్రీచోరభూతారిమోహనः నకారరూపో నాదాంతో నారదాదిమునిస్తుతः నకారపీఠమధ్యస్థో నగభేదీనగేశ్వరः నకారనాదసంతుష్టో నాగాసనరసస్థితः నకారజపసుప్రీతో నానావేషో నగప్రియः నకారబిందునిలయో నవగ్రహస్వరూపకः నకారపఠనానందో నందికేశ్వరవందితः నకారఘంటానినదో నారాయణమనోహరः నకారనాదవశ్రవణో నలినోద్భవశిక్షకः నకారపంకజాదిత్యో నవగీరాధినాయకः నకారపుష్పభ్రమరో నవరత్నవిభూషణः నకారానర్ఘసేనో నవశక్తిసభావృతः నకారవృక్షకుసుమో నాట్యసంగీతసుప్రియः నకారబిందునాదజ్ఞో నయజ్ఞో నయనోద్భవः నకారపర్వతేంద్రాగ్ర సముత్పన్నసుధారణిः నకారపేటకమణిర్నాగపర్వతమందిరः నకారకరుణానందో నాదాత్మానాగభూషణः నకారకింకిణీభూషో నయనాదృశ్యదర్శనः నకారవృషభావాసో నామపారాయణప్రియः నకారకమలారూఢో నామానంతసమన్వితः నకారతురగారూఢో నవరత్నాదిదాయకः నకారమకుటజ్వాలామణిర్నవనిధిప్రజः నకారమూలమంత్రార్థో నవసిద్ధాదిపూజితः నకారమూలనాదాంతో నకారస్తంభనక్రియः భకారరూపో భక్తార్థో
भवो भर्गो भयापः भक्तप्रियो भक्तभञ्जो भगवान् भक्तवत्सलः भक्तातिभञ्जनो भद्रो भक्तसौभाग्यदायकः भक्तमङ्गलदाता च भक्तकल्याणदर्शनः भक्तदर्शनसन्तुष्टो भक्तसङ्गसुपूजितः भक्तस्तोत्रप्रियानन्दो भक्तावेशप्रदायकः भक्तसम्पूर्णफलदो भक्तसाम्राज्यभोगदः भक्तसालोक्यसामीप्यरूप मोक्षपरप्रदः भवौषधिर्भवग्नश्च भवारण्यदवानलः भवान्धकारमार्ताण्डो भववैद्यो भवायुधम् भवशैलमहावज्रो भवसागरनाविकः भवमृत्युभयध्वंसी भावनातीतविग्रहः भवभूतपिशाचघ्नो भास्वरो भारतीप्रिया प्रियः भाषितध्वनिमूलान्तो विवर्जितः भानुकोपपितृध्वंसी भारतीसोपदेशकः भार्गवीनायक श्रीमद्भागिनेयो भवोद्भवः भारक्रौञ्चासुरद्वेषो भार्गवीनाथवल्लभः भटवीर नमस्कृत्यो भटवीरसभावृतः भटतारागणोद्वेषो भटवीरगणस्तुतः भागीरथीयो भाषार्दो भावना च बलिप्रियः बकारे कलिचोरारे भूताद्युच्चाटनोद्यतः वकार सुकला संस्थो वरिष्ठो वसुदायकः वकार कुमुदेन्दुश्च वकाराब्जसुदामयः वकारामृतमाधुर्यो वकारामृतदायकः दक्षे वज्राभीतितो वाभीशक्तिवरान्वितः वकारोदधिपूर्णेन्दो वकारोदधिमौक्तिकं वकारमेघसलिलो वासवात्मजरक्षकः वकारफलसारज्ञो वकारकलशामृतं वकारपङ्कजरसो वसुर्वंशविवर्धनः वकारदिव्यकमलभ्रमरो वायुवन्दितः वकारशिलिसंकाशो वज्रपाणिसुपासुताप्रियः वकारपुष्पसङ्गन्धो वकारतटपङ्कजं वकारभ्रमरद्वालो वयस्तेजो बलप्रदः वकारवनितानाथो वस्याद्यस्तप्रियाप्रदः वकारफलसत्कारो वकाराज्यहुताशरः वच्यश्वी वाज्मनोतीतो वाताप्यरिकृतप्रियः वकारवटमूलस्थो वकारजलधेस्तटः वकारगङ्गावेगाब्धिः वज्रमाणिक्यभूषणः वातरोगहरो वाणीगीतश्रवणकौतुकः वकारमकरारूढो वकारजलधेपतिः वकारामलमन्त्रार्धो वकारगृहमङ्गलम् वकारस्वर्गमाहेन्द्रो वकारारण्यवर्णवारण्यः वकारपञ्जरसुको बलारितनयास्तुतः वकारमन्त्रमलयसानो मन्मन्दमारुतः वकारमन्त्रमलयसानुमन्मन्दमारुतः वाद्यन्तभान्तवषट्क्रम्यपान्ते शत्रुभञ्जनः वज्रहस्तसुतावल्ली वामदक्षिणसेवितः वकुलोत्पलकादम्बा पुष्पधामस्वलङ्कृतः वज्रशक्त्यादिसम्पन्नद्विषट्पाणिसरोरुहः वासनागन्धलिप्ताङ्गो वषट्कारो वशीकरः वासनायुक्तताम्बूलपूरितानानासुन्दरः वल्लभानाथसुप्रीतो वरपूर्णामृतो दधिः इति श्रीसुब्रह्मण्य त्रिशतीस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ सुब्रह्मण्याय नमः। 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 ॐ
సుబ్రహ్మణ్యాయ నమః. ఓం సుబ్రహ్మణ్యాయ నమః. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు, లోకా సమస్తా సుఖినో భవంతు, లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. స్వస్తి.